सारा ने अर्जुन एमडीएन ब्लॉग चैनल की तरफ मीठी मीठी राम राम, दिल आली गहराई हूँ, कालजे री कोर हूँ। आज आग्या आपां एक नयो ब्लॉग लेगे। ब्लॉग में पूरा तई बण्या रह्या, ब्लॉग पूरा देख्या। और स्कूल को टाइम हो गयो चेंज, 10 बजे हूँ 4 बजे ताई को टाइम है स्कूल को, जद वीडियो बनाने टाइम कोनी मिले, जी करके मैं थोड़ा लेट हो जावां वीडियो ने। जिसी वीडियो मारू बणे बांकी बावली बिया मैं जरूर बनावां, ई चैनल पर अपलोड करता रहस्यां और थे वीडियो देख लिया करो। किया कि टाइम तो आजकल मिले कोनी मम्मी जी और पापा जी ने, बे तो नरमा नरमा पट्टी पट्टी के लाग रहे हैं, क्योंकि सारो नरमो पट गए, फिर बाद में और भी तो सब्जी बीजस्यां। देसी किसानां को तो इतो ही काम होवे। बाल्टियां भरण लाग रहे हैं। बाल्टी, रेता सारा भर दिया। यहाँ के? और भरना ही है भाई। ए देख लियो, टेम ही कोनी मिले, ओसाणी कोनी आन तो जमाई काम के लाग रहे हैं। ओसाण कोनी मिले भाई। और के काम होवे किसानां को तो इतो ही काम। भाई बंद कर दे रहे मोटर। बंद कर रहे भाई मोटर। हाली भाई बाल्टी भर दी। मोटर हूँ भरे, सरदा कोनी के ल्याण की। हाँ, हाँ, कर तू दुखे भाई, सरदा कोनी। आज भाई मम्मी जी ने देखा के काम धंधा लाग रहे हैं, पतो कोनी। ए देखो जी, बर्तन साफ करन लाग गया है तो। बर्तन तो साफ करना ही है भाई। कर लियो। चाय पी लीधी। चाय का बर्तन मांज लियो तो बस। आ है मारे भाई की बिल्डिंग। भाई तो अठ दिन गई आगे खेडन लाग जाए। भाई स्कूल तैयार हो ले, टाइम हो गयो। सुणे ही कोनी। खेलन में ध्यान देवे, पढ़े जमा ही कोनी हो। भाई, स्कूल तैयार कोनी होवे के? हाँ। होसी कद, तड़के? हाँ। ओ देखो, तैयारी कोनी होण लाग रियो। रो रा के घरे ही रह जे। बहुत ही औखो जावे वो स्कूल। भाइयों, कईयां खागी गुलाबी सुंडी, कईयां नरमा मारिया साट। पांचियां के घाटो मनी जमदर वो कुतरे टाट। मम्मी जी थे तो बड़ी हिम्मत करी। तो बर्तन तो मांजणा ही होवे भाई, हिम्मत कई, हिम्मत हार जे जब फिर के होवे? हाँ, ये सही है। हिम्मत हार जे जब के होवे? यो भाई, ले आया मम्मी जी तो बर्तन साफ करके। बर्तन तो साफ करना ही है, आला करके जचा दिए मैं तो। क्यों आजकल तो दिन हो गया जमा ही छोटा। हाँ, दिन तो छोटा हो गया बहुत ही। और मैं तो पाई पीटी रहूँ सारा दिन। सारो दिन खुरियो टिके ही कोनी भाई, के करां? महीने भाजा दौड़ मची रहे। भाजा दौड़ मची रहे, रात में तो बुखार और चढ़ गई थकेला। बुखार। और है। सारा दिन भाजा दौड़ी में और के करां भाई? जुकाम लाग रही है। जुकाम ही लाग गयो, बुखार ही चढ़ गई। मने लाग गयो। रात ने उठ के गोली ले ली। बर्फ वालो पानी पीता आपां ही। बर्फ वालो पानी तो छोड़े ने घणा ही दिन हो गया। हाँ, कहती तो मान्या कोनी। इंगे भाई को जुकाम लाग गयो, जद मेरे लाग गयो, फिर मम्मी जी। थे ही ले आया कठूं भाई? भाई ले आयो आपके दोस्तां कन। है कि नो? अजे तो स्कूल को टाइम घणो ही है, 9 बजे है अजे तो। 9 तो बजे है, जाणो होसी। जाणो तो होसी, मनी ठा है। बाल उलझना बड़ा ही, ये घंटा लाग जे, मां टींगरी के बालां में। या मम्मी जी, मैं तो जावां अब दोनों बहन भाई स्कूल। ओ, टाइम हो गयो भाई, स्कूल जाओ भाई। जावां। हाँ, तो जाओ, ठीक है, बाय बाय। बाय। टाटा, जाओ। मैं जावां।